जतेक भी लोगन मन सोशल मीडिया में आंय बांय और ही ही बकबक करे के फोटो वीडियो मन अपलोड करत हवो ना संगवारी हो, तो ये खबर ला चेत लगा के सुनो, काबर कि अगर अइसने आप करहू ना, त आप मन के ऊपर में कार्रवाई होही और यही नहीं बल्कि जेल भी जाय ल पड़ सकत हावे। आप मन ला बता देन कि केंद्र सरकार हा नवा निर्देश जारी करे हावे, एक धारा लागू करे हावे। सूचना प्रौद्योगिकी अधिनियम के तहत में धारा 79 ला लागू करे गे हवे संगवारी हो। एकर मतलब ये हावे कि अगर कोनो भी लइका हो, सियान हो या कोनो भी व्यक्ति अगर सोशल मीडिया में कोनो भी तरीके से घटिया वीडियो पोस्ट करही या फिर पोर्नोग्राफी से जुड़े हुए या फिर अश्लील वीडियो मन पोस्ट करही, त ओखर मन के ऊपर में कार्रवाई करही। यही नहीं संगवारी हो, बल्कि ऐसे बोले जात हवे कि जौन भेजइया हवे, पोस्ट करइया हवे अउ देखइया हवे, ओखरो मन के ऊपर में जो है एला लेके कार्रवाई करे जाही। सोशल मीडिया लइका से लेके सियान तक सब्बो झन चलाथे। ऐसे में ये अश्लील वीडियो ला देख के अवइया पीढ़ी ह का सीखही? अउ ये सब चीज ला लेके जो है केंद्र सरकार ह नवा धारा ला लागू करे हावे अउ सख्त से सख्त कार्रवाई करे के निर्देश जारी करे हावे। ये बात से बिल्कुल इनकार नहीं करे जाए संगवारी हो कि सोशल मीडिया के जैसे ही ओपन करे त पूरा अश्लीलता के भंडार एक तरीका से देखे बर मिलथे। शिक्षा कम और अश्लीलता ज्यादा देखे बर मिलथे, यानी कि कोनो कपड़ा पहिनत हावे त कोनो उतारत हावे। अउ अइसने ही आने आने प्रकार के वीडियो देखे बर मिलथे, जिहां पर लोगन मन तो ककरो प्राइवेट मोमेंट के वीडियो ला डाल के व्यूज पाए के चक्कर में ओला पोस्ट कर देथे। अउ यही सब चीज ला देखत हुए जो है अब नवा धारा लागू करे गे हवे। अब एकर मतलब ये हवे कि अब कोनो भी व्यक्ति हा चाहे भेजही, देखही, अपलोड करही, त सबके ऊपर में जो है कड़ी से कड़ी कार्रवाई करे जाही। फिलहाल संगवारी हो, ये पूरा मामला में आप मन के का विचार है, कमेंट करके जरूर बताहू। और जतना भी लोगन मन ऐसे फोटो वीडियो डालथो ना, त अब देख ताक के नाचहू गाहू और देख ताक के कपड़ा पहिनहू और ऐसने वीडियो बना के अपलोड करहू।